आज फिर से फटाफट डिजिटल में कुछ रसोई के बीच में तरकता भरकता गीत। वाह। और हमनी के कुछ गार्जियन बनी, कैसी सर जी, सोनू सर जी, गीतकारी गीत के हमनी के बहुत ही अच्छा संगीत सोनू चाचा जी बनी। वाह। और ज्ञान मिश्रा चाचा जी के पूरा टीम बा। तो देखिए एगो लड़का एगो लड़की से जब ओकर रील देखले बा तो का कहत इंस्टाग्राम पर कि देखो नी हो चीज कि देखो नी हो चीज गोरिलवा पो गोदवले बाजू गोदना